बाबूजी बोला छोटका नहीं खेलो खुद कहाँ बा? का कि मैं गोई रही घर देखे न 8-10 दिन से जो हम देखा तनी तो सवेरे रहते नहीं खे घरे कुछ नहीं तो कहत रहे कि दिन दिन भर उ कहाँ रहे नहीं, खाली खाए के बेरा आवे नहीं, रातियों को फिर खाना खा के निकले नहीं तो 10 बजे 11 बजे रात के। तो ये बताएं कि 10 बजे 11 बजे रात ले घूमता दिन जमाना कर खराब होगा हैं। तो उ खाली घूम या खाई घर के कोनो काम से ओकरा मतलबे नहीं खे हैं। हाँ तो ओकरा छोट लड़के ओकरा कौन चिंता बा खाए के बा। कहीं से 2 पैसा कमा के ले आवे के कमा तनी खाता पड़ल बा 3 बेरा खाता घूमता है। तो ये बताई कि कहिया ले लेखान चली? अभी ओकर बियाह शादी भइल है ने के बियाह शादी करही के बा तो एक मन कोई तो कहिया ले चली रुआ बताई। तो का हम करी ओकरा के ना रुआ कुछ करम नु तो ए बेरा हुआ आवत रहनु तो हम ओकरा के बुलावत तनी रुआ बीच में कुछ मत बोल। हाँ ना कुछ बोले तारा जौन बुझाओ तो हम बोलो। हाँ तो ठीक बा। ए बबुआ है ना का भैया? कुर्सी लेके बैठो काम में होता रहे से। बोला कहे के भाई ये कि दिन दिन भर ना पाता रहता रहो, रातियों के खाना खा लेता रहो, खाना खिला 10 बजे 11 बजे रात ले घूमत रहता रहो। तो ये बताओ कि लफुआई गिरी कहिया ले करबो? घर के कोनो काम धंधा से तारा मतलबे नहीं खे, 2 पैसा कहीं से कमा के ले आवे कहले नहीं खे, तो ये लेखान कहिया ले करबो? दिन दिन भर मोबाइल लेके बस खेलत रहबो, घूमत रहबो, देखत रहबो, यार दोस्त के संगे अपन समय पार करत रहबो, तो ये कहिया लेखन करबो? तो ऐसा कर बबुआ आ कि अब हमारा बस के नइखे अब खर्चा पानी चलावल तार आ चाहे कुछ कइल। अब तू घर छोड़ आ तू जा अपन जहाँ बुझाओ तहाँ तू जा कमा चाहे मत कमा जौन बुझा तुम तू कर, मगर ये घर में अब तारा नइखे रहे जहाँ मन करे तहाँ तू अपन जा, कुछ झोरा बोरा ले लो लेके जा। घर में से कैसे हम निकल के चल जाई? घर एगो तहरे बा हैं, बाबूजी के घर ह। घर में से निकाले वाला तू के हुआ? घर में से निकाले वाला तू के हुआ? हाँ तो ये घरवा में बाबूजी के एगो ढेबुओ लागल बा, चारों ओना के हाल बाबूजी जानत तनी। बाबूजी कहिया चलेगो नहीं कमाए आ कौन बाबूजी के सर्विस मिलर लगे जाना से घरवा बन गइल। रुपया एमे हमार लगल बा, हमरा खून पसीना के लगल बा, तारा बाबूजी के एगो ढेबुओ नहीं के लागल, चारों ओनर के हाल ही नहीं जानत। ठीक बा तो यही से कहत नहीं कि अब हमरा से तहार खर्चा ना चली आ ना 1 रुपया तारा के हम दे सकत तनी। इससे बढ़िया बा आ कि तू अभी घर में से जा, तारा दुनिया बहुत बड़का बा, जहाँ बुझाओ तहाँ तू जा रह सह जौन मर्जी करे तन कर, ना देखे जाए ना तारा से हम बोले जाए ना कहे जाए, तारा जौन मन करे तन करिए, मगर ए घर में अब तारा नहीं रहे, तारा जहाँ जाए के तहाँ जा। सुनता नहीं बाबूजी, अकेले हम बानी तो इनका भीड़ हो गई बनू, बुझाता कि हम ना कमा पाए। सुनी हो हम सुनते बानी। ठीक बा हमको कमा के दिखाओ तनी, ठीक नु आ सब हमारा बतिया याद रही, एको गो बात हम बुलाए वाला नहीं की, हम जाता नहीं कमाए। ठीक बा जा ना रे भाई, जाता रह तो जा, हम कहाँ रोकता नहीं तो जाता नहीं तो तू का सुनता रह, तू कमाई तबे हम खाए, हम कमा के नहीं खा सकत ना भाई, जा तू कमा खा, बढ़िया कोनो बात बा। ठीक बा बाबूजी प्रणाम। प्रणाम प्रणाम। का हो बबुआ? बोल और छोटका के संगे जौन बदलाव भइल हो बढ़िया कैल हो। तो हम एमे का कोले बने बताई, हम दूसर हमरा लगे कोनो ऑप्शने नहीं खे रुको, अब बताएंगे का करी। मान लो कि नया नुचर लड़का बा, जाओ कहीं जहरे माहौल खा ले चाहे कहीं डूबिए धस जाओ, तब का हुई? का हुई कुछ ना करी, रउआ ऊपर टेंशन काहे ले बने? रउआ दुख बावे हमें बात के जानत नहीं कि रउआ बेटा के उहो रउरे बेटा हन हमहू रउरे बेटा हन, मगर हमहू देखी अगर ए बेरा ओकरा संग हम ए लेखन बर्ताव ना करेम तो कहियो आदमी ना बनी। दिन भर जानते बनी, रउआ जानत नहीं कि दिन भर लफुआई करत रहता, घूमत रहता, 11 बजे रात रात ले आवता, दिन जमाना खराब बा, बुझ गए नी। ये बेरा हम ओकरा संगे ऐसे बर्ताव करनी है, वो चीज़ के हमरो दिल में दुख बा, ऐसे कि ओकरा के अपना भाई ना ओकरा के बेटा लेखा मानत नहीं है, ओकरा सब कुछ करत नहीं है, मगर दुलार से लड़का बिगड़ जाला सन। अब कहिया ले उ रही घरे, ये बेरा रुआ बानी कल ना रहे, मान लो हम पड़ीदार बानी, आज हमार मन मिलता तो ओकरा के रखले बानी, काल हमार लोग लेके हमरा पर दबाव डाल लेके ओकरा के हम
साइड कर दे हम। अभी ओकर बियाह शादी भइल ही नहीं खे तो काना ओर के लागी 2 रुपया कमाए लागी कुछ आदमी बन जाई, बियाह शादी हो जाई, ओकरो घर रस बस जाई, दिन दुनिया के बारे में समझे लागी। ठीक बुझनी? ठीक बा। तो रउआ ए चीज के टेंशन मत ली, उ समझदार बा, उ कुछो ना करी, उ देखेम ना, उ खुद साल भर में कहीं ना कहीं से साल 2 साल में उ लौट के आ जाई आ कमा धमा के बढ़िया उ लाइन रास्ता धली। ई बतिया ओकरा के बार बार नु ओकरा दिमाग में टोर्चर डालत रही कि हमरा घर के लोग हमरा के घर से बहरी निकाल देले बा। चली खाए पिए आराम करी रउआ, ठीक बा, हमहू ठीक जा बा। तनी तनी ओने देख के आई खेत में। ठीक बा, देखो। ठीक बाटे, जा तनी आराम करी रउआ। बाबूजी प्रणाम। प्रणाम प्रणाम। आ गिलो हाँ आगे नहीं और सब सुनाई समाचार। और सब समाचार एकदम बढ़िया बा। बोलता नहीं कि कुछ कमैला नहीं हुए पैसा बा ऐसे अच्छा पकड़ी। अच्छा अच्छा ठीक। बड़कू तो जौन कोइलन हमरा साथे तौन तो रुआ सुनबे कोनी। आज ले हमरा हेजी लागल बा। ठीक याद बा। तो हमरो बा। कहले कि घर दुआर हमार बनावल ह, सब कुछ हम कइले बानी, तारे में एगो ईंटा नहीं लागल। रुआ चुपचाप सुनबे कोनी तो खैर रुआ में दोष नहीं खे, रुआ कमात नहीं कि रुआ कुछ कहे। हाँ काम करी, घर उनकर ह, हमरा के जमीन में बखरा लगा दी, हम अपन घर बनाएम, हम अपन अलगे रहेम, अलगे अपन हम खाएम पियम। ए बबुआ सुनो, उतारा के बोलले कि लगे बुरा तो मानता रहो, बुरा मत मानो। उतारा के अकील रहे, कमाए के रास्ता खोल रहे, गलती ना की रहे। उनके ना बोल रहे तो तू ये हंग ना हंग ना ये करतो लफून के संगे। आज तारा के राह धरा दले, तब कमा के आज बड़ो हमरे के रुपया लला हो। आ उतने बात खातिर कहता रह कि ठीक कर जमीन बांट दो, घर बना दी फरका। ये बेरा कमा के वही हो तो हिस्सा मांगता रहो भाई से फरका हो के खातिर। ना कोई रहता तो ये कहाँ से आई हमरा के दलो है इतना रुपया। वही भैया करतन भैया तरह के दिमाग खुल ले बाकी तू जा कमा गे। अरा तकलीफ का लागल बोलस, तकलीफ तो हमरो लागल, लेकिन हमरा तहरा से बेसी तकलीफ ओकरा लागल। बाद में आके हमरा से कहत रहे कि ऐसे ऐसे बात बा, ना तो हमरो दुख लग रहे बोरा। तो कहल कि बाबूजी अगर ना कहती तो घर से जाइत ना, घरे जाई तब नु बाहर जाई तो कमाई आगे ऊपर विकास होई। कौन ठीक बा तार तार जिंदगी कौन ठीक बा, मर्जी बा काले परिवार को ही तो हम फर्क कर दे तो बड़ा कम ना आड़ के लगी। गलती ने कौन कैले वो जाहिर बताई ना, हम इतना खराब समझत रहनी हो के अभी तक साल भर से वो बात हम भुलाई ना नहीं। ना घर में कोई दोष नहीं किया। अगर इतना बढ़िया सोच हमार बड़ भाई रखे कि हम माने अभी रुआ कहते हैं तब हमरा एहसास होता है। आज अगर हम 1 साल से कमाता नहीं तो हम अलगे बनावे के सब कुछ करे के हो गई। आ शुरू से लेके इतने बड़ा तकले हम तो छोट रहनी, तब से वो कमा तरन खियाओ तरन, सब घर के खर्चा समझले बा। तार सोच गलत बा, तार सोच गलत बा। सब लफुआ सब के साथे रह के हमार दिमाग सर गिरल ना। बताओ तो बहुत बड़का गलती हो गई। बाबूजी एक काम करी, भैया से हम जा तनी भेंट कर ले, तनी माफी उफी मांगे। ठीक बा। हम तो गलते समझत रहनी हो ना, अब से एके में रखेम सन। भैया आई हैं तो अपन पैसा जौन बाकी दिखा देम कितना देले बड़न, जहाँ जरूरत पड़ी वो अपन खर्चा करी है। ठीक बा? ठीक बा, दे दे। जा नहा धोबा, मुँह धो, नहा धोबा खा, गाड़ी का हरानी बा है। ठीक बा मिल जुल का परवाल।